सुरुवात करू छू। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। विश्वासिया भगवान की जय। महान तपोधनी रामराव महाराज की जय। बालयोगी गुरुदेव आनंद महाराज की जय। कोण हाक मारू सगुणा पेलो प्रथम नमन आदि शक्ती आदि भवानीन, कारण का सांप्रदायिकेरे माई छ, रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी। आणि बंजारा समाजारे माई कावत छ गुरुदेव प्रेमदासी बाबा कंती, विसरसिंग बापू कंती, तोन हाक मारू सगुणा माऊली, ले गरजा बानी रख मेरी माँ। ए या, तू हमार समाजेर बानी रखेवाळ छी, हमार समाजेरच कोनी, सारी दुनियार बानी रखेवाळ तू एक छी, करन तोन विनंती करे छ, विनंती। आकाशी आभाळ देवता, धरती परिया पाणी बरस, सुको हारो बेजावू बीजा रोपो, पावसाळ धारे आवाज। भेद। कारण ये विचार तम हमारे डोळासमोर देखेन मळत, देखेन। अन बीजा रोपो। वासना नामेरो बीजा तारे हात, रंगे ढंगेरी वेगळी वात, सोच समज लगाणू कत। भीमराव महाराज, रघु महाराज एखादी पटेपडा जर लगा दिने, वो बीजा निकळेनी। प्यारे सजनो, कोण ओलावा चावत ओलावा, कोण ओलावा चावत, जनो बीजार उगन शक्ती आतवत। जो प्यारे सजनो ओलावा हमारे धनु मामा कंती, हा, एक खुटेरे माई मळो, कारण आज प्यारे सजनो, हा, ये ओलाई बीजा था, हा, ये आधी जण लगावे छे, करतानी आज सुको थारा हारो करत, हारो। शक्ती ताकतो मेतेरे माई छे, मेतेरे। सुको हारो वेदावो। बीजा धतुरेरो काटा भींदच। प्यारे सजनो, हा, धतुरेर जो काटा छ, काटा छ, भींद जावच। भींद जावच, पगे भिजगो, हाते भिजगो, भिजो छ, पण चबू करच। हाऊ काटा चबू करच, माई दिखायेनी और खोतरू करे दे तरी भी। वो दिखायेनी, प्यारे सजनो, वो बीजा, वो कामी छेनी कामी। कळी जाय मनख्याना केती काई वच, केती काई? ये कळत के ना, ये टिटोडी भेटोडीना, ये वाघ भेडियाना, ये विचार ओनेन कळेनी। कळतो विहे करण के लाग, नरा दोहा नारी, हो का दुराचारी, मुखी गत हरी पवित्र। वाह। तो प्यारे सजनो, हा। बा यानी भियान कळत, बाकी वात केनी कळेनी, केनी? बीमारी सोता। पवार, ये भिया सामुती 51 रुपया, पांडू धनु पवार, ये भिया सामुती 11 रुपया, राहू धनु पवार, ये भिया सामुती 21 रुपया। हा, बराबर। 21 रुपया। हा, हा, धनु पवार, ये भिया सामुती 21 रुपया। असे भजन मंडळीन आशीर्वाद करतानी देम आवछ। प्यारे सदनो, कत मळे ये घर, कत मळे आपणेन रेन? देखेन सुद्धा कोनी मळे, देखेन सुद्धा कोनी। देखेन कोनी मळे, प्यारे सदनो, पण ये मळगे केन? आज काही काही लोक के देरे छ। हा, हमेन नायकेर पगेती मळे छ। नायकेर पगेती मळे कच। नायक तो सेज केरारे छ। वा। नायक सेज केरारे छ। प्यारे सदनो, जो मेहनत करछ, दरबार कष्ट करछ। हा, प्यारे सदनो, ओरोज घर बणछ। घर ओरोज बणछ। आपणेन नायक केरे छ ढेर, पण आपण वो मेहनतेम उतररे कोनी। वो मेहनतेम उतररे कोनी। आज आपण 1000 रुपया जर कमान लाये भीमराव महाराज, तो सांजताणी ओर निकाल करनाकछ। सांजताणी, परवाती आजी मांगे तयार। म्हणजे खूप। 16 कमान। हा, 16 कमान 20 गमारो। हा, खूप ये भलो तमारो, 16 कमान 20 गमारो। पण खूप भलो वेवाळो छ, प्यारे सदनो, आणि दोष दुसरेन जाचा। काई रे कच भिया, अबे ताणी रे, रंगा भिया कन काई कोनी वेतो कच, कू वेगो कच। अन म आता हानू कमान लावू तू कच। अन मार काई प्रगती वेरी कोनी। तार कू वे रे, तार कू वे। हा, तार जो कमाई छ, वोम चले जाई छ। करन भगवानेन विनंती करा, हा, सेवादास बापू, तार समाजेन सद्बुद्धी सद्विचार द। आज देखरे छ हम, इलेक्शन आवगो छ। ये इलेक्शन माई असे बोकाटा पाडरे छ। हा, काम धंदा छोड दिने, आणि निस्ता वो दारू लार, निस्ता पिये लार, खाये लार। वा। वडलार भांगा मारते हिंडत। वो काय म्हणत होतं तमेन? हा, काय म्हणत होतं तमेन? सोबत ले जारे छ, वो मालमत्ता लियारे छ, हा, बोलेरो भरले छ, तमेन परातानी हानू का हकाल देरे होटो। वा। हा, हा, तो प्यारे सज्जनो, बारी वेळा वे ते मार गोर माटी मा। ए नार ते तेरे झुपड़ा तटी मा। ए देखो रे, मारी हवेली कोई फटफटी मा। बारी वेळा वे ते तेरे गोर माटी मा। देखा वेळ समाजेर माई जो मेहनत करछ, दाबाड कष्ट करछ, ओर माडी हवेली, हा, वो देखेन मळछ, ओरे घरे अंगा फ्यार देखेन मळछ, देखेन मळछ। अगाडी ये घर कोनी मळे आपणेन झोपडा तटीर। प्यारे सज्जनो, येरे माई आपणो समाज रेवाळो, घटी पर दळण पिसेवाळी हमारी याडी एक एक घरे माई 10 10, 12 12 लोकरो कटमाळो, हा, वो कटमाळेन वो घटी पर दळण पिसन, हा, वोने स्वयंपाक करन, कामेर तयारी, कामेर। तयारी। आदू छेनी, आदू। प्यारे सज्जनो, असे रेडीमेड वेगो, रेडीमेड। आज एखादी मनक्या जर ठीक ठाक रियो, तो घरती बाई फोन कर दच। कती जर गामेन गयो नी, हा, ओवडी दी आपणेन रेडीमेड भाजी दी आगत। Parcel, parcel. हा, आपणेन पार्सल ओवडी दी भाजी दी आगत। हा, येन घर कटाळो आवत, जर ओवडी दी पार्सल मंगाला तर पार्सल। मंगाले जे। वो स्वयंपाक, वो भाजी ढाबा पर लातानी घर दोई जणा खावो तो दोई जणा खावे जे। प्यारे सज्जनो, हा, असे आज ई परिस्थिती जगे देवकी जगे। चिंदी चिंदी जोड, म्हणजे जत कपडा फाड जावं, वत चिठी द। ओन काई केते ते महाराज? ठिकळी। ठिकळी। ओन ठिकळी केते ते। प्यारे सज्जनो, आज दिखाव जाय कती। हाऊ ठिकळी दिखायनी। जर एखादी हम बारीक बारीक रा, जर ओ छिचारून चड्डी फाटू करला। जर भडकव गांग, जर ओन लाठी हाकारन के छिचार, ए थोडा आणखी भडकलो दिला हा बंबाई दिखाई। हा, बंबाई दिखारी, प्यारे सज्जनो, असे हकीकत वेते, असे हाल वेते, आजू छेनी, आजू। आजू छेनी, आज एक एक घरे माई कपाटेर खाना कपडाती भरेच, कपडाती।